का का निकाले हस खाए बर ते? मटर पनीर, आलू गोभी रायता। तो संगवारी हो, आप मन कुछ बोलना चाहत हो? नहीं, कुछ नहीं बोलना। बस लाइक करना और सब्सक्राइब करना। का करना? Subscribe, sacrifice. तो संगवारी हो, अभी चूड़ी नहीं पहने हैं। एक बार फिर शादी में जात हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया ब्लॉग में। तो आज फिर से एक बार जात हन शादी में। अभी शादी के सीजन चलत है, रोज जवई चलत है। अब बेचारा मोर ड्राइवर के तबीयत खराब है, तब ओला लेगत हन शादी में चल बोल के। तेकर सेती सामने नहीं, आज सुखा गए हन किसे। अब हमन अब्बड़ झन जात हन संगवारी, वहाँ दे हमर भांची तैयार होवत हे। आ यहाँ से आया था, काला काला खोजत हे। अरे टिकली नहीं मिल रही है। तेरे को टिकली नहीं मिल रही है? नानू से ले ले, नानू के पास है बोल रही हूँ, नानू से ले ले। रुक जा ना, नानू। बाप रे, टूरी के पाउडर चेहरा कैसे दिखत। लिपस्टिक लगाने दे, फिर देगी। तो चलो, कितना टाइम लगी तुम्हारा? एक कन एक चूड़ी बस, पहने तान बस हो। जल्दी आओ, मैं रोड में हूँ, गाड़ी पूछत हूँ। मुख को अंदर कर देस। हाँ, ठीक है, जल्दी आओ। पूछ देस। नहीं दे हूँ, माँ ला बोल दे हूँ दीदी, खाना दे देबे वो। मुक्कू मन ला खाना दे देबे। अभी दे देना। ते खाबे त दे देबे। मम्मा ले लेबे का, तो बड़ याद करत रहो। हैं? मम्मा बड़ याद करत रहो। कैसे देखा तेला देख पहली। हाँ, ट्रेन आया। ए, बेटू। ट्रेन आया, ट्रेन। त चलो संगवारी हो। चलो। चल मामा। शादी वादी होत हे संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो। शादी तो हो गए है, यहाँ खाना पीना वाला जुगाड़ है पूरा, खैरू ग्रुप वाले मन आए हैं। तो संगवारी हो, हमन शादी में पहुंच चुके हैं। नवेदी बर खड़े हैं मोर मौसी। एमन सब मोर मौसी है, एमन नानी है। एक झन मौसी एती है। कहाँ है ना? एक झन नानी आदे मेरे खड़े देखो। ऐसे कर दे। का? रोड पे रहना। अरे मोर मामी है, कनी झुक के पानी परो कहा थी, मैं लगे भांची धेरा कहा थी। ओ मामी पहचाने च नहीं। भांचा दिखा दो। संगवारी हो, हमर कुछ क्रेजी फैन मन मिल चुके हैं। आप मन हमर यूट्यूब चैनल में आहू, ठीक है, हमर ब्लॉग में। नहीं, रुक जाना 2 मिनट। हाँ। हाँ। ते खींच ना, खींच ना, महुआ। सीजी स्टार आ। महू हरो, महू हरो। आई, ये दे। मिलते हैं, मौसी को देखो। का रे चंगू? कौखन खा डरेस, मोला गोरे नहीं हस। हैं? वाह, जानत नहीं हस। हाँ? कहाँ है माम? हाय कर दे, हाय कर दे। Hello, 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 hello. नहीं कर। बाबू, तू खाना खा लिया बेटा? हैं? खाना खा लिया? देखे दे, पूरा मुंह मन में चिन्हा है के देना। हाँ, तेकर निशान है के दे। दाल भात। वो दे खड़े आत। संगवारी हो, ये हदरहीन ला देख सकथो तुमन, हाँ। साथ में ओकर सहेली तको साथ दे बर बैठे। अउ एक झन ओती कुर्सी में बैठे। कोन? दादा रे, तीन ठन प्लेट में खाए हे गा, दादा रे। मैं और पैसा मन, अरे, आप देख सकते हो। हे गा? ये ना यार, ये भी वो नहीं यार, वो नहीं बनात कहीं पे ना। एंजॉय कर, एंजॉय कर। तो तुमन कहाँ के तो चल बता दो। हम सिमगा रहिथन। ए मौसा सिमगा रहिथे, ये दुर्ग, दुर्ग, दुर्ग। ये दुर्ग रहिथे। तो संगवारी हो, वीडियो में पूरा देखो, लाइक करो, हाँ, शेयर करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, है नी बाबा? त संगवारी, का का निकाले हस खाए बर ते? मटर पनीर, आलू गोभी, रायता। गाना चलत यार, लेकिन कॉपीराइट पड़ी। ये देखो संगवारी हो, मोर खाना। आज का का खाते? ए, ए वो टूरी। रुक जाना, ए। चल, देखो। मौसा देखी थी? चालू है, ओला देखेंगे। ए टुरा कतका बेर ले खाही पता नहीं, एकर भात नहीं सिरात हे, तीन घाव ले डरिस। डिम्पल, डिम्पल, ओए, ओए डिम्पल, ओए। ए, ए, I love you, I love you. I love you बोल दो बेटी। तो संगवारी हो, फाइनली हमन खाना वाना खा चुके हन अउ अब जात हन घर। तो आज के हमर ये छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू अउ वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। तो संगवारी हो, आप मन कुछ बोलना चाहत हो? नहीं, कुछ नहीं बोलना। लेके जाओ। बस लाइक करना और सब्सक्राइब करना। क्या करना? शक्कर पाइस। शक्कर पाइस। शक्कर पाइस में सब्सक्राइब। चलो, तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नवा वीडियो में। तो अब हमन जात हन घर।